के दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करेले और आशा करेले कि अपने सब सुरक्षित होथिन। आए हम गंज पर गांव में हिले जहां पर अपने सबके हम कुछ जे रोज कमाए वाला लोग हथिन उनका सबसे बात करबे कि देखथिन कि उनका सबके अभी कोई काम न मिल रहा है तो लॉकडाउन में जो परेशानी हो रहा है ओकरा पर बात करबे। एक आदमी हथिन जिन चाय दुकान चलावथिन। की नाम होलो तोरा? कृष्ण साहु। कृष्ण साहु। हाँ, तो की करा हो तू? चाय बेचते हैं। चाय बेचते, चाय दुकान बंद है। चाय के दुकान बंद है तो कैसे चल रहा है आगे के काम? काय तो बंद है, कोई काम चल रहा है ना। जो पैसा होता था तो कारोबार बंद है तो कौन चीज चला है, कोई मजदूरी तो है नहीं। तो सरकार तो कह रहा है कि सबके देवे राशन देवे, तो तोरा सबके राशन मिला है? राशन मिलता है, आप कार्ड है उसका नहीं मिलता है। अच्छा, तोरा पास कार्ड ना है? हमारा पर तो हम लड़का मजदूर है, वो सब कुछ नहीं कार्ड है। और बाकी सबके कार्ड ना है? नहीं। हाँ, तो सरकार कह रहा है कि हम 1 महीना के मुफ्त देवे, तो अगर 1 महीना के बाद भी लॉकडाउन बढ़ा तब की करबो? मिले, कार्ड मिलेगा ना उसका? ना, 1 महीना के ही मिलते। ठीक है, 1 महीना मिला, फिर अगर बढ़ा है तो फिर सरकार बढ़ाते जैसा देखल जाते। फिर और भी कुछ लोगों से हम बात करे ले, जो यहाँ पे एक आदमी और हथिन। बोलिए, क्या नाम है आपका? महेश कुमार। क्या क्या काम करते हैं आप? मिल चलाते हैं। तो मिल आपके चल रहा है ना? तो कैसे चल रहा है कारोबार, कैसे चलते है? कारोबार ऐसे कर्जा लेके खाना। कर्जा लेके खाना, तो कर्जा कितना दिन लेबो, कैसे चलते? कर्जा से काम चल जाता है? ये सरकार में कर्जे लेवे पड़ता है। तो तोरा सबके राशन ना मिला है? राशन सुने लेकिन सरकार सबके दे रहा है, सामुदायिक किचन बनल के है सरकार जरा में सबके खाना खाए के है ना? ये सब ना है। मतलब इधर कुछ ना है ना? राशन कार्ड भी ना है? जी ना। देख सको हो कि इनका राशन कार्ड ना है और जिनका राशन कार्ड ना है ओकरा कोई चीज़ ना मिलती। तो इस स्थिति में कैसे मानल जा सका है कि सबके ही कोरोना काल में खाए ला मिल जाते? आगे भी आप तो सब्जी तो लॉकडाउन में ना बेचे के है वो? चल आए थे, चल आए थे तब, लेकिन सुबह ही तक बेचे गए, तू शाम में बेच रहा है। सुबह में भैया जाते हैं गद्दी सब्जी लाने के लिए, तो कैसे बनेगा? हाँ, तो यही बात सरकार से कहो कि कैसे बोल कमेबे खेबे। अब वही ना निकालेगा रास्ता, शाम के सब्जी बेचने के टाइम देगा ना जी। तो अगर थोड़ा प्रशासन पकड़ ले तो कुछ तंग उंग भी करा है? मारा है। मारा है? हाँ जी। तो इधर नुक छिप के ही बेचा हो? हाँ, गली कोची में। हाँ, देख सको कि भाई इनका सबके भी दिक्कत है रोज कमाई खाए वाला के, और सब्जी बेचती तो ये भी छिप छाप के बेचरा बेच रहा थी, कारण कि पुलिस मारा है जे चलते ही बेच भी न रहा थी। आओ एक आदमी और हथिन जिनका से हम बात करवा पहले। आप बताती अपने के नाम की होला? अवधेश राय। अपने की कराती रोज कमा काम कराती कुछ हो? ठेला चलाव हलन, चाट बेचे हलन। अच्छा, तो अभी तो चाट उट के दुकान बंद होते सब? हाँ, अभी तो कोरोना काल में सब बंद हो गए हैं। तो कैसे चलते चाट उट में? तो भाई बड़ा गरीब आदमी हो लो। गरीब ही लेते, अब कौन उपाय करबे? अब जब सरकार के विचार यही हन कि अब लॉकडाउन में बंद है सब, तो भूखल रह जाते। आओ तब भूखल कैसे रह जब? तो एक कोई जुगाड़ करो तो ना, कुछ जुगाड़ है? कोई जुगाड़ न है एकर, तो बंदे ही था। तो तोरा पास राशन कार्ड है? सरकार मुफ्त में अनाज देवे ला कह के? राशन कार्ड तो है। तो 1 महीना के तो तोरा मुफ्त मिल जाते? अभी कहाँ मिल? 1 महीना के अभी मिल जाते तो फिर दूसरा महीना में अब सरकार सोचता थी कि कैसे हम जनता के जियबन। अच्छा, और इस सामुदायिक किचन के सरकार व्यवस्था कल के है कि सब आदमी के जकरा जकरा खाना न है दिक्कत है ओकरा खाना खिलावल जाती, कि इधर भी है कि सामुदायिक किचन के कोई व्यवस्था? कहाँ व्यवस्था है, हम तो डेली खोज ले चले कि लंगर मिले कि दोनों टाइम जाके खा लूँ कम से कम, बाकी इधर है कहाँ, लेकिन कोई व्यवस्था ना है। देखो कि सरकार के बहुत सा प्रोग्राम चल रहा है लेकिन गांव घर में कुछ न मिल रहा है, कोई के कुछ न मिल रहा है। गांव में लोग जो है ऐसे ही परेशान है। और सामुदायिक नीतीश कुमार कहलाती ने कि सामुदायिक किचन हम खोल लिए है, लेकिन वो किचन गाँव से जिनका से हम अपने के बात करवा पहले। की नाम होले अपने के? मंटू राय। मंटू राय, तो की कराओ तू? कोई काम करा लो? हाँ, भैंसी गाय रख ले, 2 4 गो खेती बाड़ी है। तो लॉकडाउन में कोई दिक्कतों हो रहा है? दूधबो न बिकता है, तो भैंसी गाय के दूधो सब हिये धैल है, 1 रुपया के कोई आमदनी न, कोई सुविधा न। लेकिन सरकार तो कह के कि सवेरे सवेरे दूध उध बिक जाते, तो तोरा दूध बिके में की दिक्कत हो? कोई दुहावे ना आवे, दुहावे पर मारा है बख्तियारपुर में तो कौन ले जीती दूध? अच्छा, तो और कहे के मतलब है कि वहाँ मारा है और तो दुकान सब बंद है इसलिए कोई दुहा दूध न ले जा रहे है। तो कितना दूध हो जाए तोरा? हो ये जाए 10-15 किलो। अच्छा, 10-15 किलो दूध तो घर में तो खपत न हो होते? न ओकरे जरी पनीर फाड़ के जरी दूध दही खैलियो मिला जुला। कहे के मतलब है कि लॉकडाउन से कुछ मोटाई उठाई के आशा कैले हो तू सब? मोटाइबे की में भैंसियों के खोराकी न मिल रहे, भैंसियों दुबरा जा रहे। देखो इनकर कहे के मतलब है कि दूध घर पर ही रह जा रहे है, जेकरा वजह से जानवर के लिए भी इनका खुराकी जुटावे में दिक्कत हो रही है। तो इस तरह से लॉकडाउन में सबके परेशानी हो रही है, लेकिन लोग के ये भी समझे के पड़ता है कि बहुत बड़ा आफत है कोरोना, तो सचेत रहना चाहिए, दूरी मेंटेन करके सबके रहना चाहिए और सब आदमी के चाहिए मास्क लगाथिन और एक जो अथी है ओकरा पालन करते। के का सुइया हो ना, सुइया ना है, आवाज एकरा में आवा है। हाँ, आ दे दे सुइया या जान मार दे है, ओहे लगी तोरा को करेला। सुइया देवे से कोई के जान ना जा रहा है, सुइया से लोग बचा है, बहुत मार रहे है सुइया लेल के। ना ना ये झूठ बात है, लोग गलत बात तोरा बता दिल को है। तो मास्क का पैसा ना का मास्क लगेबे तो सरकार के से की कहो मास्क बंटवावल जाए, तब मास्क बांटती ना सरकार तो बचावे के तो बांटा कहू आ मारे के तो खुल के तरफ से मार दे सरकार। देखो चाची कह रही थी ना कि अगर मारे ही के मन है सरकार के तो एक तरफे से सबके मार दे या न तो कोई मदद करे कि राशन उसन मिलो हो। राशन मिले तो कोई सुइया लेते तो देवे, हम तो ना लेवे सुइया। अब देखो कि इस तरह के भय है सरकार के, एकरा चलते कोई जागरूकता कार्यक्रम करे के चाहिए कि ताकि लोग में ये भय खत्म हो गए। अब इनका इतना डर है कि राशन लावे जाए ला तैयार ना हथिन। सुइया लेवे जैते मरेला मर जाए चोटता ना पार दे है, बेटा बता लेके ढनकल चलते ओइला राशन लेते खाओ ही सरकार है मोदी खूब मक के पालो। हाँ, की नाम होले अपने के? मोहन राय। की काम करा हो तू? दूध ना पहले। तो दूध अभी नपा रहे जा है, नपी होबा दूध के? नापी बंद होले, लॉकडाउन लगल है। लॉकडाउन में बंद है तो दूध अभी तू न ले आओ भाई साहब सबसे ना, तो कैसे चलाए कारोबार, कैसे चलाए घर के खर्चा उर्चा? मर रही है भूखल। और देखो कि दूध के बिजनेस कराथी लेकिन इनका भी दिक्कत है कि लॉकडाउन के वजह से दुकान सब बंद हो गए है, दुकान बंद होने के कारण ये दूध लेके न जाती। राशन उसन मिला है? कहाँ राशन मिल रहा है? राशन कार्ड बनल है अपने के? लोग है तो बनल है। अच्छा बनल है, हाँ तो बनल है तो इस महीना में सरकार मुफ्त राशन देते एक एक महीना के। अब 5 किलो सेंट्रल सरकार कह के कि 5 किलो देवे। की नाम होले? अशोक राम। की काम कराओ तू? मजदूरी करते हैं। मजदूरी कराओ तो लॉकडाउन के कारण की और ले काम मिल रहा है तोरा सबके? नहीं, भूखे मर रहे हैं। लेकिन सरकार तो कह के कि जितना भी दिहाड़ी मजदूर वाला लोग हथिन उनका हम काम देवे, गाँव में काम मिला है? कुछ नहीं, कार्ड भी लेबर बना हुआ कुछ नहीं मिल रहा है। लेकिन सरकार कह के कि हम 100 दिन के काम देवे, एको दिन काम नहीं, एको दिन नहीं। लॉकडाउन में एक दिन भी काम नहीं मिला। मुखिया भी गए और प्रमुख भी गए, कुछ नहीं दिया। की कह के वो सब की गलत थी? अभी काम नहीं है, काम आएगा तो हम बोलेंगे। अच्छा, देखो कि कहल जा रहा है कि जो सरकार कह रहे है कि हम 100 दिन के रोजगार देवे, लेकिन यहाँ पे जितने लोगों से हम बात कर पा रही है कोई के रोजगार कुछ न मिल रहा है। एक महिला हथिन जो बहुत गुस्सा में हथिन, देखो उनका से हम बात कर रहे की कहथिन। हाँ, की कहला चाहो मोदी जी से? बोलो। हाँ, तो मोदी जी के कहबै ना, बिहार में लॉकडाउन लगा दिल के आदमी के नीमको ना जुटा है, छुच्छे रोटी खतै। हाँ, आए कौन कौन काम दिल के, बाल बच्चा के कौन सर्विस नौकरी दिल के? पहले हमरा मोदी जी से भेंट कराहूँ तो बात तो मोदी जी भी जाते ही बोलो, मोदी जी सुनता थी बात। हाँ, तो मोदी जी के सुने कहूँ ना तो बिहार में मोदी जी के आवे कहूँ, आ महिला सबसे बात करे कहूँ। लॉकडाउन लगा दे है तो कैसे आदमी जीते? कमा गाड़ी रोक दे है, टमटम रोक दे है, अथी भीलर रोक दे है, या डंडा लेके मारा है। मारे के अधिकार है थाना के, थाना मारते। 10 महिला थाना। अभी कहल जा रहा है कि लॉकडाउन लगल है, कोरोना बहुत बढ़ल है। तो कोरोना बढ़ल हमरा हो जात, कोरोना हो जाते, बाकी मारते का है? गाड़ी घोड़ा काहे रोकले? हम हाँ, हमार बाल बच्चा सब घर में बैठल है, मौगी है जो लुगा पहन के रहते। हाँ, करुणा होबा के जे करुणा है देव तो मोदी जी हमरा साबित, आ हमरा करुणा धरक तो हम देख कैसन करुणा है। बोलाओ करुणा के, हम करुणा लेवे ला तैयार ही है। हाँ, आ सुइया देवे थे जकरा जाना हूँ न, जो ईंटा ढेला चला के माथा फोड़ दिलिए तो कहते कि कौन औरत से भेंट होलक है। आब कतनी हमरा बिहार में सुइया देवे लगी, हम मर जाम करुणा से। हाँ, मोदी प्राण दे देते, प्राण दे देते मोदी जी। नीमक पर रोटी न जुट रहा है, बल हम मोदी सरकार बनल हियो। देखो कि इनका बहुत गुस्सा में आथिन, इनकर गुस्सा से ई कर लथिन कि मोदी सरकार हमरा सामने आथिन, तब कहाँ कहाँ मोदी जी अथिन जे देखू। हमरा सामने में बोला कहूँ आवे चाहे ना आवे। हाँ हाँ 5 साल के बाद, 5 साल के बाद तो ये बहुत गुस्सा में आथिन। इनका भाई बाल बच्चा सबके कार्ड देबो तब न गाँव में काम देबो, तो कागो काम गाँव में देलथिन है, कागो काम देलथिन है। पेट में अनाज रहबे ना करते, बल मुंह में जाबी लगा के चल। हम तो जाबी लगा के न चलबो, हम मर जाम तो मर जाम। हम जाबी न पेट में खैले न रहते, मुँह में जबिया लगा के की करते, की करते जबिया लगा के? पेट में अनाज एक डेढ़ चले के सकाने ना, या मुंह में जाबी लगा ला, काहे लगते जाबी? देखो कि इतना गुस्सा में आथिन कि लोग आजकल की हो रहा है कि लोग के लॉकडाउन के वजह से खाए पिए में भी दिक्कत हो रहा है। तो इनकर कहे के है कि हमरा जब खाना ना है तो हम जिंदा रह के की करबे। तो सरकार के इस सब बात पर ध्यान देना देवे के चाहिए और सरकार के देखे के चाहिए कि किस तरह से स्थिति बनल है। यही तरह के और लाइव और ग्राउंड रिपोर्टिंग देखेला चैनल के लाइक और सब्सक्राइब कर लेथिन, ताकि जब भी हम वीडियो बनाइए तो अपने सबके पास वीडियो जल्दी से ना पहुंच जाए।